ए जने केने देखनु रे माँ ई 12 बजने ढुढाड़ कोसी पीट गुटीची मारी खरा परा खरा नहीं केंता करसी बोलछे माँ मगे जीवा का डर लागुछे ए गर्रा मलन भाई जरा जोनी हो मारे ए भूषण गार भाई जरा जो ये माँ ए गर्रा मलन भाई तुम्हें ले जोनी हो माँ गो नहीं बोलो हमें ताकर बोले खरा नहीं वर्षा नहीं जो है विराम कंधा जैसु माँ हमके बोले नहीं बोल सुनना वो करंटा मोने नहीं कहा अब्बा डबा घुड़ा की डबा झाड़ा जीवा टिके घसी दबा बाप रे गुरु मने तमें मंदे कोनो झाड़ा जीवा टाके घुड़ा को रतवा टाके की गुरु मने गीत काटी चंचरे माँ छेड़े पर कथा मारे मग हंसा से लागसी नहीं माँ ई मन मग संग नहीं जन्ना एकला जैसी सब जानू छा मैं मारी की लगा सकते कि सब जानू छे सब तो कुछ बोलती जी ये माँ ये मोर कथा कोई दूची सब जानू छा मैं के लोटा भीतरी आछे आर देखनुगा सब देखुछे सब जानू छे बोलছি जी मारी ई कली जुगर पिला टुकले मुके नहीं पारी है माँ नहीं माँ मुई लोग नहीं धरा बसे हे गत्तल के जैसी पोचे हे गत्तले बसबी कहाँ जी खराने मोर टांगरी मुड़ी चटाल करुच्छी माँ माँ भोग जन्म सरी गला रे माँ माँ जुग बुढ़ी गला ना माँ जुग नहीं नाइटा देखो नुरी माँ हे पिलार टुकिल सोई चंजी हे टुकिल देखो नु पिलार चुन की चाबी दीची मामा को हंसा लागुछे माँ तू ठाकुर बा कहना बोलছি ঠকুছে देखिए रे बेटा देखिया मोके ঠকুছে बोलছে माँ मैं पिला बिलन बुरी ही गो नहीं थी घटना नहीं देखी थी माँ देखिए माँ ये मामू के तो हंसा लागुछे माँ लोग सत कोई सन और सोटा के पर सोटा मांगुर माचर कोटा और सोटा के पर सोटा मांगुर माचर कोटा ई पीला टुकी लाज नहीं शरम नहीं रे माँ दिन दहाड़े चुमारी चोटा तू ठाकुर बा कहना बोलছে ঠকুছে মুই आ देखिए तो रैंक देखबू
মোকে ঠকুছে বলছি মুই কিন্তু ঠকছে কে মা ইমন কেনতা কলে উঠমে আচ্ছি আচ্ছি জক নি করবার মা এটা জক লটকার লটকিছি জি হে মা সিটি মালে বি নি শুনবার না ফিটি যাচ্ছে না দ্যাট দ্যাট মা মোর দিকে হয় টুরাটুরি মনে হে মা উঠবার নেই মন বাক্কে যেসে উঠাসি না क्या করবি মা দেখুছে দাঁত না লোক চনা ছিলে क्या করব মা से पूरा तोरे माँ मुई गोटे पुणे तोरे माँ परस माइनसर कैंसर वाला देखु क्या करबी শুনছি না নাই কে তো তত্ত্ব বুঝাচ্ছি কে তো আবার তত্ত্ব কହୁছি তত্ত্ব শুনছি না নাই আরে তত্ত্ব কହୁছি ভাই তো মুন্ড ঠিক আছে তো কে তো স্থান করে আসছে मारी देखो रे देखो मुके नहीं चिन बार तक কে তো हे माँ ई नीलजी गाहर पूजा रे नरे पो তো পুজারি হল কি গহনালি হ আমার কি আসকে যায় যাই ये माँ मैं क्या नहीं जीवी मुझे तो झाड़ा है जिसे मोर खेत खोला हे मुड़ा तो मोटा हे चौका डुली गुड़ तो मोटा हे लोमी डुली गुड़ तो मोटा हे टिबरी गुड़ तो मोटा लेकिन चरपटा आची তো ক্ষেত গলে আমি বহি কেতে নাই যাও না যাই जा भागो लाज लोजना माँ মূর্খ কোটি আমি দুই জন প্রেমী যুগল এ বৃক্ষ মূলে টিকে বিশ্রাম নথলে তো জীবন গড় সহিলানি प्रेम जुग किंचित जुग आसी माँ एंता जुग मनी देखलार माँ मुई पिला मिलन बुढ़ी गला मुई सुनी तेरी तरह थया द्वापार कली एंता जुग मने जानी छे माँ एबे किंचित रहला प्रेम जुग हाँ আমি মূর্খ যুগ নয় যুগলা বুঝলো তার মানে আমি স্বামী স্ত্রী দুজন ये माँ स्वामी स्त्री बोले कौन नहीं जाने मेजी मुनुष के हैं अरे मेजी मुनुष जा भागो যাই আমি গেছি তুই যাই ये माँ इटा तो से मोर भंजा बहु पुरा लागुची তো মুন্ড ঠিক আছে তো রাস্তা করে যাগো দেখবো দেখো উঠে আনি তো ফল যাব সজে দেব না কোন अरे बेटा তুই চোরে আনিছু अरे पो ও এমনি বেশ পোশাকের মধ্যে তো চোর জমিতে দেখা যাচ্ছে নাই কহিলা কোন চোর बेटा चोर मन के ड्रेस नहीं पिनन के তুই মোর ভঞ্জা মকে চোরে আন বাটা अरे बेटा বে কোন সব কই যাচ্ছি তো মুন্ড ঠিক আছে তো খাবারে চুরা দেখা দা যাও জন্য তুই যা রে বেটা কাইয়া বিজব মামুর লা ঢুটুমা খালে জিবু নালে জিবু চালি করি জিবু সাইকেলে জিবু রে পো এই তুমি কে ଆମ ସ୍ୱାମୀକୁ ଯାହା ତାହା କଣ ପାଇଁ କହି ଯାଉଛ ଆରେ ପାଗଳି ଯାଇଛ ନା କଣ ই বেড়ি লাগুছে বলেন শাস নেই বলু বলেন শাস নেই বলু জি জি তুমি কে ମୁଁ ତୁମକୁ ଜାଣିନି କି ଚିହ୍ନିନି ଆଉ ଏଠିକୁ କଣ ପାଇଁ ଆସିଛ ଚାଲି ଯାଅ ଏଠୁ ই মা দেখো রে দেখো এ তার মুহ মোলকা স্বাগী কথা উপরে স্বাদ ভিতরে পিতা চিকচাহিনি মন মোহনি অঠা মোলকে দেশ ই মুখে দেখলে ধুন্দরি মুই রে মা
মোর ভঞ্জাকে ছাড়ি করি বুটি কষনা কাজে আসিছ ମୁଁ ସତ କହିଦଉଛି ତମେ ଏଇଠୁ ଚାଲିଯାଅ ନେଲେ ଭଲ ହବନି ইয়ে মা দেখনু মোর ভঞ্জাকে ছাড়ি করে আসলু যে মোর ভঞ্জা বার নেই না বইয়া জকা পড়াই যাচ্ছে বাস কেবে তো ভরজা কে তো ভরজা ইয়ে মামাকে নি চিনবা ওরে বেঠা টুটমা মা মোর দিখাবারে সরলা কষনা মকে দেখুছ কি নেই মারে রকম কে তল বাটকে দেখ তলে তলে এটা কাটা লুঙ্গি লুঙ্গি এ লুঙ্গি ডাছে লুঙ্গি ডাছে লুঙ্গি লুঙ্গি দেখলু হ্যাঁ উপর বাট হচ্ছে স্ত্রী আরে টুরা স্ত্রী আমার ঠানে চুমা ফিরি কিস দেবাটা ফিরি আই লভ বলবাটা ফিরি দিল দেবাটা ফিরি এরু জড় ফিরি না ও নো এ মা তবে শোনা কিস দিলে টাকা দিও পয়সা দিও বলছো আই লভ বলে পয়সা দেব কে বলছো আমি নাই না ইরিনে গোদা দি গোদা গোদা ଏଇ, ବେଶୀ କଥା ଆଉ କୁହନି ଦେଖ ଏମାନେ ମତେ ଜୋର ଜବରଦସ୍ତି ଚୋରି କରିକି ଆଣିଥିଲେ ওরে পো তুমি কଣ কହୁଥିଲ ତିବାରି হ্যাঁ ହଁ ମୁଁ ଯାହା କହୁଛି ଭଲ କହୁଛି এই ବେଟା। ତମେ ମତେ ଚୋରି କରିକି ଆଣିଥିଲ ମୁଁ ଚୋରି କରି ଆଣିଥିଲି ହଁ লোক সৎ কইসন রে এটা কাউ গোড়া রে কইলি বসা খেসি মোচো মোচো রে লোড়ক খোচো ওই রে বেটা তুই কলু গুড়া রে কইলি বসা করিছু আরে পো ঢুটুমা ତାକୁ ଜମାରୁ ବି ଛାଡ଼ନି মা মোটি খাবার টুরা মুই ডগরে বলছে মোর ভঞ্জা বহকে মোর মা এরে বড় ভুসকি ছিলাম মা ঈদ পর 4 দিনে শুকে দিলা বেটা মা মোটি খাবাজি ଚାଲ ଚାଲ ମତେ ନେଇ ଚାଲ ତମ ଭଣଜ ପାଖକୁ চারে মোর লারি ଚାଲ ତିବାରି ତମେ ମତେ ଛାଡ଼ିକି ଯାଇପାରିବନି ନା ତମେ କିଏ ନାହିଁ ତମେ ସେମିତି କୁହନି ମୋର ତମେ ଶୁଣ ଚାଲ ଚାଲ ଯିବା ये माँ हाँ ये कुछ नहीं जाए माँ मोरी गोरी रे माँ ये मार काजी बांधी तो जीवे ये माँ हाँ अरे क्या कुर्सीगा ये माँ पिला कुटुमा ये माँ मोर पेन के पिंगी दिला रे माँ मोर बहुत जोनो सॉरी गला माँ मैं झाड़ा बोलते रे टूरा पेन नहीं छीवटता ଭଲ ହେଇଛି माँ मोटी के बाटू माटूरा ତତେ ଖାଉ ଏଥର ମରିବୁ ଏ ଖୁଣ୍ଟରେ ବନ୍ଧା ହେଇକି ଏମିତି ମରିବୁ ହଁ ଏ ଖରାରେ ତୋ ମୁଣ୍ଡ ଫାଟିଯିବ ବୁଝିଲୁ ଏଇଠି କେହି ବି ଆସିବେନି ତତେ ବଞ୍ଚିବା माँ ପାଇଁ मोटी क्या बात है ଏ ବଡ ଚୁପ କର मोर भंजा का छाड़ी करा दू ई घर तार काजे घर करो ଭଲ ହେଇଛି तार काजे छाड़ी दू आयरन घर करो ହଁ ବହୁତ ଭଲ दुईटा चारटा पांचटा छटा ଜମାରୁ ଛାଡ଼ିବିନି 10टा घर 12टा घर 20टा घर करू 12 घर ये माँ ମୋର ହେଇଛି ଭଲ ହେଇଛି କେହି ମଧ୍ୟ ତ ଡାକ ଛାଡ଼ିବେନି ଏ ନିଛାଟିଆ ସ୍ଥାନରେ ଏମିତି ବନ୍ଧା ହେଇକି ମରିବୁ ଏଇଠି କେହି ଆସିବେନି ତୁ ମରିବୁ ଭଲ ହେଇଛି ଭଲ ହେଇଛି ଚାଲ ଯିବା ଚାଲ ଚାଲ ଓ ତାହେଲେ ତୁ ଆରେ